जब ले बहिनी गे हे तले एकदम घर सुन्ना सुन्ना लागथे। खेत डहर जाबे त खेत में घुमासी नइ आय, बस्ती में जाबे त बस्ती में बैठासी नइ। तेकर ले चलो एक नजर देख आ जाथों। चल बस बैठ के जाहूँ। मिट्ठू, अब देख, ए मिट्ठू आगे। हाँ। कहीं ते काकरो संग भी गोठियाए ना, ते सब ला बताही मोला। हाँ, ये ला तोर पहरादार राखे हूँ मैं। ले तो बता देन काकर संग गोठियाथस। हाँ, मैं जानथों काकर काकर संग गोठियाथस, कोन आथे तहू ल जानथों। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। बता देबे ना बेटा। हाँ। हाँ, बता देबे ना बेटा के। हाँ, तो मैं हाँ, कुछ कर मिर्चा विर्चा घुस्सा में खवा देबे। नहीं तो वो कहीं खवा देबे, देख घुस्सा में बता दी कि। मैं सब जानथों। समझे से ध्यान में रखत हों। ध्यान में रखत हूँ, भारी पढ़ाए हस। दिमाग खराब, कतका मेहनत ले हम ये करन बिचारा ला। चिल्ला मत, ते चिल्ला मत। डरत हे लइका तोर से, मिट्ठू तक हा। मिट्ठू तक हा डरत हे। चिल्लात हे। ना बेटा, वो दे, चुपचाप रहिस तोर कना, देख मिट्ठू का हाथ मोर कना इसका, वो दे। वो बने सिखो दार, अउ सिखो के वो अपन ओकर करा भेज देबे ओला। लव लेटर धरा के घेंच में। हाँ, हाँ, भेजबो। जब देखो तब चिल्लात रही। चिल्लाही नहीं। अच्छा नहीं ना बेटा, गंदू है ना। ते गंदी, ते कोन गंदी बाबू? हाँ, ये हरे। ये है। ये हरे। ये हरे। ये हरे। या। जोहार लो। जोहार लो, बने बने। सब बढ़िया। पानी लान में रे, समधी आए हे। खुशी रहा, भगवान जिंदगी आबाद रखे। सगा आथे त यहू दहन नियम ल नी, बड़ा विचित्र है आजकल के मन, मईलोगिन मन, पढ़े लिखे मन है ना, एके झन के टिंग ले पाँव परे एक बार चल देथे। सब होथे का है, पहली पहली आए हो, ओतेक चीन पहचान भी नहीं हो है। हाँ, मन हंसी मजाक होत रथन एकर संग, काय करबे? होना चाहिए, अमी अभी में हंसी मजाक। अब काय लोग लइका सही रिहिस वहू हा, तब हो, हाँ, बनते गे, तेकर सेती में, हाँ, एकरे संग मन ल मढ़ात रथों, वो दे, एक ठन वो दे हे। हाँ। अच्छा, वो, हाँ, बताहूँ, वहू समधी आए कि ना। हाँ। अच्छा जोहार भेंट करही, गलत चला चाबी हो है। हाँ, भैया, वो बिट्टू, तू ही मत सीखो। सब बढ़िया, बढ़िया जी। बढ़िया, बढ़िया, एकदम सब बढ़िया, बढ़िया। बता तू, ते कैसे हस घर में? अब का करबे, जब ले नोनी आइस नहीं। हाँ, हाँ, हाँ। ताल एकदम भुकुर भुकुर लागत रथे, जात हे एक नजर देख लेथों कि नहीं, मन नहीं मारिस त आए हम। हाँ, हाँ, हाँ। ले ना, बैठो, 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 बैठो। हाँ, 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 बैठो। हाँ, कर दे। सब बढ़िया तो लइका मन ह? हाँ, सब बढ़िया, बढ़िया। जान चाय वाय देख ना। चाह वाह देख लेबे, बनाना नहीं है ना। का कहीं केहो का समझ? नहीं, नहीं। दूध हन दे केहो का चाह वाह। हाँ, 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 हाँ। बढ़िया, बढ़िया महाराज। हाँ, हाँ। आए ना गदगद हो गए। बढ़िया एकदम। देखे हो ना? हाँ, हाँ। अउ ते एकदम खुश मिजाज वाला इंसान हस यार। मिजाज महाराज, सब तुम्हार कृपा है रे भैया। का कृपा हमर मन के, हाँ, हाँ, हाँ। ले, चाह सगा, ले, ले, ले। हाँ, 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 हाँ। हाँ, धरो, धरो। ले, भाई, ये महाराज। नहीं, वो उसने नहीं भाई। कहीं थोड़े वो दारू दल्लत नहीं। हाँ, अउ सुनाओ समधी। कहाँ बढ़िया, बढ़िया। सुनाबे? आप ही मन सुनाओ। बस का सुनाबे समधी, ए देख हमन बस जियत खाथन, अउ का हे, हाँ, ना। अब मोर का हे? हाँ। एक झन हो गए हूँ। हाँ, हाँ, हाँ। अब 18 एकड़ में तो रबी फसल ह लगे हे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। बिहना ले घूमत घूमत 12 बज जथे। अच्छा। अब पूरा खाना पीना, अब धाव धाव सुरता आथे नोनी के, हाँ, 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 हाँ। तो मैं कथों आज नहीं। हाँ। एक नजर देख के इज्जत हो, इससे के ट्रैक्टर भी घलोक होही समधी महाराज। वो ट्रैक्टर ना, वो दे शादी बर ओला। हाँ। अब चलइया, चलइया, नहीं, एला लेके जा रहे थे, कहत हों, चला के। अच्छा, मजाक कर रहे हो। साइकिल चला डारथे त ट्रैक्टर ला चला डारही भाई, आजकल चला डारथे सब। चला डारथे? हाँ। चला डारथे, वाह, गौंटिया घर के चलात रहिस भाई, हाँ। हाँ? हाँ। अरे वाह। त एला इसने मत समझबे। त ड्राइवर है भैया। हाँ ना, हाँ ना। हाँ, हाँ, हाँ। सुन ना। हैं? ए, नोनी मन कहाँ गे, नहीं दिखत हे? अरे, अरे वो रायपुर भेलई दहा गे हे रे भैया। 15-20 दिन हो गे। काय? हाँ हो, रायपुर भिलाई दहा कुछ काम करबो धरबो, ऐसे कि कैसे टाइप के गोठियाथस समधी ते, हाँ? मोर लइका हा ये पारा को पारा ल नहीं देखे, खेत के मेड़ में नहीं गे। अब कहाँ गे, कहथे रायपुर? हाँ, हाँ। अरे बाप रे, मैं बहुत गलती करे हंव, तुमन देख के आ। हैं? कइसे गोठियाथस, लबारी मारथस जी? लबारी काबर मारहूं भाई, समधी सियान करा लबारी काबर मारहूं जी? तब दुनों झन के सुनता रहिन, चल दिस त ओला हमन मारपीट के भेजे हस, तइसे गोठियाथस नहीं जी। कइसे पागल टाइप के बात कर सकते हैं? ए, कइसे पागल टाइप के बात करथस यार? जानी मानी मोर बेटी ल भगा के उड़ा के लाने हे, नंगा के लाने हे के बरोबर। इहां दुनों झन के सुनता पड़िस त चल दिन। अच्छा, सुनता पड़िस त चल दिन। रायपुर, रायपुर। अरे तोला कहीं कमी पड़तिस नहीं, एक फोन कर देते मैं अमराय आ जातेंव, समझे? मैं ओतका नंगरा नहीं हों, मैं कमा के खा सकथन हमन ह। देख भाई, मोर घर में आए हस, मैं सगा सन मानत हों, दूसरे करा कथे ना त अभी साले काट के फेंक दे। अरे नंगा नहीं होस ते काय अस ते? कइसे नंगा कथस ते ह यार? काय नंगा में हे? कइसे नंगा नहीं होस? काय नंगा हों? मोर बेटी ल भेजे का हिम्मत करते हैं? मैं भेजे हूँ जबरदस्ती ओला? तो कौन भेजे? दुनों झन सुनता होके गे खाए कमाए बर। अरे मैं कुछ नहीं सुने यार, फोन कर तुरंत बला, ओमन तुरंत बला, मैं 1 घंटा नहीं रखूँ अब तोर घर में, समझे? विचित्र इंसान हस यार ते ह, कुछ हाँ, मैं तो विचित्र हूँ यार, अब दिमाग सनक गया, समझे? 1 घंटा नहीं रखूँ तोर घर में। बहुत तोला चीज के घमंड हो गे हे, समधी। हाँ, मोला चीज के घमंड हो गे। घमंड हो गे, घमंड। का घमंड हो गे मोला? घमंड दिखत हे। बेकार बात मत करते हैं। बेकार बात मत कर। फोन कर, फोन कर, तुरंत बुला। दे त रे मोबाइल ला लान। आज ले साले एकर सूरत नहीं देखे के लायक इंसान हे साले। अरे दुनों झन। मैं तुम्हार सूरत नहीं देखूं आज के बाद यहाँ। लान रे, मोबाइल लान, मोबाइल लान। ठीक हे भैया, तोर बहिनी दमांद घर हे, थोड़ा इज्जत से त रह भाई। तोर बेटी हे गा, बेटा नहीं होय। बहुत सुख पाए समधी, यहाँ मैं बहुत सुख पाए। तुरंत फोन कर भैया, फोन कर यार। धर रे, गोठिया, गोठिया। हेलो का, बलाव मला। हेलो। हेलो। हाँ, कहाँ हो तुमन? हमन तो रायपुर में हन, काम करत हन। ओ, त्रिवेणी के भैया आहे, भड़कत हे यहाँ। काबर? तुमन नहीं हो कहिके? देखा। अरे। हाँ भैया। ओ छोकरी ल लान देबे इहाँ। का होगे गा? ओकर भैया आए, अनबन बोलत यार। तो काबर अनबन बोलही? अनबन तो बोलत यार। हमर घर में साले आड़ी काड़ी नहीं करे हे, ये करा ले ओ करा नहीं गए हे, अइसे कहिके ओकर भैया बोलत हे। अउ तुमन रायपुर ले गए हो कमाए खाए बर, अइसे कहिके हमर बर मन भड़कत हे भाई। लान दे नहीं त मैं एकर धनिया बो दूँ, मैं बतात हूँ। तोर भले होही डेढ़ सारा, डेढ़ सारा, मोर कुछु नहीं होय। ले गा, आवत हों ले। ठीक हे, ओकर आत ले चुपचाप रहे रह। अइसने काकरो घर आके ना बात नहीं करे, मैं बतात हूँ। सगा आए हस त सगा टाइप के बात करे कर। काबर नहीं करहूँ? चल, ते अपन रास्ता नाप। चल, जा, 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 जा। मोर बहिनी धर के जाहूँ, समझे? हाँ, तोर बहिनी लान दे ना। हाँ। मरन दे साले ला, ई करे रे। एक पानी, पानी साले, चाय के घलो पैसा ले लेके। शांत हो जाना जी। मोर तोर घर में बेकार बात मत कर। भका भक चाय पी दे। हाँ। हाँ। दे हस त पिए हों। दूँ का पैसा ओकर? दे, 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 50 करोड़ दे एक कप चाय के। ले ना जी, रहन दे, सगा ए। एक कप के 50 करोड़ होही? हाँ, कतका होही त? 10 रुपया कप हे, 50 ले ले। 50 ले ले, वो 50 ला धर ले मोर तरफ से। कतका गरीब हस, रख ले, जा। देख, मत खाना वाना देबे, चल। अरे, खाए बर नहीं मरत हों, खाए बर मरत हस साले, तब आए हस हमर घर। ई करा बैठे रह, इहिच करा सरत रहे, कुछ नहीं मिले तोला साले। उंगली बस मत बताते हैं। साले कैसे उंगली बस मत बताते, इच करा बैठे रह। हाँ, हाँ, लेडीज ला कब कही देख, साले लेडीज फर्स्ट है। मर साले ओकर, चल ऐसी चल। दिमाग खराब करत हस। जब तक मोर बहिनी नहीं ले, तब तक तो साला तो बेरो नहीं आता। बात करत हे साला। अरे भैया, तैं कब के हस गा? खुशी रह बहिनी, खुशी रह। पाँव परत हों गा। चल बहिनी। अरे रुक तो। का हो? का होगे तेला त बता। अरे जा तोर भैया ला पूछ लेबे। भैया ला पूछूं? त कैसे से तन तीन तन तीन लेके जात हस? अरे जा ना पूछ लेबे। का होगे भैया? कुछ नहीं होय बहिनी। भैया, ए भैया। ए साले भैया। ते कैसे मोला मारे बर निकलथस गा? मैं समधी ए कहत रहेंव साले ला। कैसे ओकर भैया ओला धर के लेग गे गा? हमन का जानन जी, कैसे लेगे तेला? अब कैसे कैसे तुमन कैसे काय होय, कुछ झगड़ा होय हो, तेकर सेती उसने हमर तो तीन सतौरी में पानी रुकोय हे वो साले ह। इहाँ। त हमू ला त कुछु नहीं मालूम, हमन काबर झगड़ा होबो, हमन तो बढ़िया गे रहेन, वो तो अपन रायपुर में इंटरव्यू देवाइसे। मोला का पता, वो हम नहीं जानन, ना मैं तोर ससुराल में जाऊं, ना एला जान दो, यार। त वो काबर ले धर के लेगिस होही गा? काबर लेगिस होही, ते जान, मैं का जानहूं यार, साले मोला ऐसी तैसी करे हो। मैं जानों? हाँ, त अरे हम कुछ र म शब्द नहीं केहेन भैया, फिर काबर वो किसने अइसने करिस हे, कैसे करिस, पूछ ना एला, ये तोर भौजी ल पूछ। अब रह ले, ओकर बोतल बना कहूँ। एला पूछ ना, का के? नहीं जाना ना, एकदम भड़किस हे अउ ले गे दे तोरे सामने। वाह रे, अब ओकर बोतल बना का तो बिना गलती के धर के लेगे हो हा। अरे, त अतका वो कतका का ओला सुखियार बनाए हे, अतका पढ़ाए लिखाए हे, ऐसे होगे, कैसे होगे? वो दुनिया भर के उटकत रहिस हमन। अरे, त उही त मोला किहिस हे भैया कि जी मोला डॉक्टरी पढ़े हों, मोर ए दिहा इंटरव्यू हे, चल ना धर के लेके। अच्छा, हाँ, ठीक हे। ओकर इंटरव्यू कैसे होइस रे? वाह, वो नौकरी लगने वाला हे। डॉक्टर के? त? हाँ। बड़े जन डॉक्टरीन बनही। ठीक हे, बढ़िया मेहनत करे बेचारा हा। तेकर सेती उसने ओला कमाए बर लेगे होही कि लागत रहिस होही, का लागत रहिस होही, नहीं जानन, लेकिन बेचारा मेहनत नहीं करे, बिचारी मेहनत करे हे। पढ़ाए लिखाए हे रे, उही हे। त काबर पढ़ाइस लिखाइस होही, जब नौकरी करे बर भेजनाच नहीं हे त? त ते मोला सवाल जवाब करबे, जाना होती। अरे त वो लाए बर जाबो, चल ना गा। लेके आबो भैया। अरे मोला तो जवासीच नहीं आत ओकर। अरे त घर के लक्ष्मी ल कैसे छोड़ देबे जी? चाय के पैसा ले ले कहिके वहाँ देत रहे, 50 रुपया फेंकत रहे। जाए ल पड़ही जी, हमर घर के चल जाबो। हमन ओकर घर नहीं खान पियन, चल जाबो। तुमन दोनों झन जाओ। मैं नहीं जाबो। ना गा, ते जाबे तभे बनही, चल। सियान अस गा, चल। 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 का होगे भैया, का होगे? ते काबर मोला उहल खींचत खींचत लाहस गा? काबर नहीं लाहूं? हैं? मैं तोला आज तक ले मैं घर ले बाहिर नहीं लेगे हूँ। ओमन वहाँ काम करवाए ला रायपुर लेगे हे वहाँ। कोन किहिस गा काम करवाए बर लेगे हे करके? अरे ओकर भैया तो बोलिस। भैया बोलिस हे? तब वो? अगा, हमन काम करे ल नइ गे रहेन, इंटरव्यू दिलाए ल गे रहेंव। इंटरव्यू? का के वो? डॉक्टरीन के गा, जे काम ला ते नी कर सकेस, ओम दोनों भाई करिस हे। अरे बाप रे, बहिनी, मैं मोला बहुत गाली देंव वो। गाली दे हस? हे भगवान, ओ घर में मैं एक गिलास पानी निकाल के नहीं पीऊँ भैया, रानी बना के रखथे रानी। मोर जिए के अधिकारेच नहीं हे गा। ये त्रिवेणी, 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 आ बहिनी, तोर खातिर मैं पाँव पर लूं। त्रिवेणी, ए नोनी, भगवान कसम मैं तोर खातिर मैं पाँव पर लूं करवो। हे न त्रिवेणी, हो त्रिवेणी, ए नोनी। कैसे होगे? कहाँ हे मोर बाई हा? संजू, माफी कर। माफ करो? मतलब? मैं बहुत बड़ी गलती करे हूँ। का गलती कर डरेस? त्रिवेणी कहाँ हे? मरहूँ कहिके खुसरे हे। मरहूँ कहाथे? हाँ। अरे, ए त्रिवेणी। देख ना जी, कुछ त्रिवेणी। ए त्रिवेणी। ओए बेटा। अरे मैं पेट्रोल में आ गयो। आगे संजू, आ बहिनी निकल। ए त्रिवेणी, अरे चल ना जाबो। अरे फोन आ रहिस रायपुर ले, चल जल्दी। अरे ते डॉक्टरीन बन गेस, खोल जल्दी। का करत हस ते अंदर में? का करत हूँ? अतना बड़े गलती करके आ हे, का करहूँ? का करबे? ते बोलेस नहीं ना मरे जात हो। त का करहूँ त? बिही त करे ल गे रहे हूँ। संजू, एक बार माफ कर दे, एक बार मोला माफ कर दे, सब मोर कारण होय, मैं नहीं समझ सकेंव। तोला भी जानना चाहिए पहली कहाँ गे हे, का करे बर गे हे। वो डॉक्टरीन बनने वाला है, पता भी है? हाँ, मैं जेन काम ला मैं नहीं कर सकेंव, तेला तुमन करत हो। मोला माफ कर दे बा। मोर ले मत माफी मांग, मोर बड़े भाई मांग, वो मोर बर देवता है, वो मोर सब चीज करिस हे। महाराज, एक बार मोर माफ कर दो, मोर बहिनी के सेती। माफी छे जी, कन्हो ला जाके उटपुटांग कहीं कही देना बहुत गलत बात है। पहली समझ लेना चाहिए, काकरो घर जाके पानी मांगे के पहली भी समझ लेना चाहिए कि मोर इहाँ ले पानी मिलही और नहीं मिलही, एकर बारे में सोच लेना चाहिए, तब बोलना चाहिए। ते तो बड़े जान बेटी ल देहस जी, अपन घर में अपन बहिनी ल देहस, और जाके उटपुटांग बोल देथस, तो बेटी के बोझा हो जाथे। महाराज, मोला जमीन जायदाद के ना बहुत घमंड रहिस, आज मोर घमंड ल तोड़ दे। संजू, आज के बाद मैं जिंदगी में इसने नहीं समझूं तुमन। जाओ, जाओ, सुख से रहो। ठीक है, ठीक है। ले, आज जात रहिबे, अतकन नाराज मत हो। नाराज मत हो, आवाज आज जाओ, जाओ। ठीक है। ठीक है, चल, चल जाबो।